तो कसन कैसे यार गुरु, मोला लगत हे सब बने बने हो। तो चला संगवारी, हम आज के वीडियो ला करथन शुरू। तो आज हम काकर बारे में बात करबो संगवारी? आज हम बात करबो यार छत्तीसगढ़ी फिल्म के कमाई मन के बारे में। तो ए बंदा मन काय काय बतात हे भाई, एहर काय कहाथे भाई, एकर थंबनेल ला देखा संगवारी, ए काय कहाथे, छत्तीसगढ़ी फिल्म डार्लिंग प्यार झुकता नहीं 2, मतलब 2, ओहर भाई भयंकर कमाई, वाह, भयंकर कमाई अतना करिस, असन लगत हे एकर हिसाब से थंबनेल डलई ल देख के कि भयंकर, मतलब यार अल्लू अर्जुन, तो अल्लू अर्जुन के फिल्म तेल निकल गे भाई अमलेश नागेश के सामने, जो कि यार कतऊ तरह से भाई असंभव है यार। मतलब मानथन अमलेश नागेश के क्रेज है भाई, बंदा ला सैल्यूट है, अपन टैलेंट में जहाँ भी पहुँचिस हे, अपन टैलेंट में पहुँचिस हे भाई। लेकिन यार ये कहाथे यार एकर, मतलब भयंकर कमाई होए हे कह के, मतलब अल्लू अर्जुन के सामने अभी जो पुष्पा पिक्चर लगे ना भाई, तो ओकर सामने भाई अमलेश नागेश के पिक्चर भयंकर कमाई करिस कहाथे, ये तो यार असंभव है ना संगवारी। ये कतई तरह से हम सोचन ना तो ये पॉसिबल ही नहीं है संगवारी यार। तो थोड़ा सा एकर वीडियो देख लेथन संगवारी, पहले ले थोड़ा सा एकर चैनल के नाम ला देखथन भाई। तो एकर चैनल के नाम का यार, एकर चैनल के नाम हरे टेक्निकल चुनेरवा, टेक्निकल चुनेश्वर। का नाम है भाई, ये थोड़ा पढ़ात भी ढंग से नहीं है। और ये ऊपर रहा तो बैनर में डाले संगवारी टेक्निकल चुनरवा पटेल जो भी है, और नीचे का है चुनरिया पटेल। ये टूरी के नाम है का संगवारी, असन लगत है कि चुनरिया टाइप के एकदम लिखे ना ओकर हिसाब से। बाकी चल एला अपन हटा यार, एकर जो थंबनेल ला देखे हन तो एकर वीडियो ला क्लिक करके अपन जानथन भाई ये वीडियो में काय बताथे। तो चला संगवारी थोड़ा सुनथन जानथन गा कि ये हर भयंकर कमाई तो कतिक कमाई करिस भाई यार। और थोड़ा सा एक्सपोज भी करबो कि ये हर झूठ बोलथे भाई, ये हर जतिक कमाई नहीं करथे ना ओकर डबल ट्रिपल बता दे रथे ना यार। तो चला संगवारी थोड़ा सा वीडियो देख लेथन गा। दीक्षा जायसवाल और ओमी स्टाइलोजी आदि इन सभी पैसा कमाई किया है। तो बता दे दोस्तों, इस फिल्म को मतलब ठीक है, छत्तीसगढ़ में कुल 39 सिनेमा घरों और मल्टीप्लेक्स सिनेप्लेक्स पीवीआर मॉल में रिलीज अबे नहीं बे, तैं थिएटर कर कतिक के अतिक ला तैं मत बताना यार, सीधा पैसा कमा ल ओला बताए करना संगवारी यार, कैसे करत हे पता नहीं भाई। अभी तक यह फिल्म लगभग 3 करोड़ और 72 लाख रुपए की टोटल कमाई किया है। तो देखा संगवारी, ये काय कहाथे यार, ये कहाथे भाई यार 3 करोड़ 55 लाख, 60 लाख, 70 लाख, भाई अतना 3-3 करोड़ पैसा कमा गया यार छत्तीसगढ़ी पिक्चर। भारती वर्मा खुद दीदी ला नहीं पता हुई प्रोड्यूसर ला यार कि हमार डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 पिक्चर 3-3 करोड़ कमा गे ओकर 10 दिन में भाई। हम खुद चाहते हैं यार कि अपन छत्तीसगढ़ी पिक्चर अच्छा खासा कमाई करे, कलेक्शन करे। बाकी भाई यार उल्टा पुल्टा असन बतात कैसे भाई, छत्तीसगढ़ में ना यार 10 दिन में असन कतई पिक्चर ऐसे नहीं होई भाई। यार ये हर ना जो पूरा फेक फेक वीडियो ये अपलोड करत रहथे संगवारी, तो एकर ना जो भी वीडियो ला अपलोड करी कोई सीरियसली मत लेव यार, कोई रियल में मत लेव कि भाई छत्तीसगढ़ के पिक्चर हा भाई 10 दिन में 3 करोड़ पैसा कमा गे। चाहबो कि कमाए, बाकी ये पूरा फेक फेक वीडियो अपलोड करत रहथे। एकर कोई कॉन्टैक्ट वॉन्टैक्ट तो नहीं है यार, सीधा भारती वर्मा दीदी ला फोन करके पूछे, "दीदी, 10 दिन में छत्तीसगढ़ी पिक्चर कतना पैसा कमाइस?" असन तो नहीं हो सके ना संगवारी यार। एकर से मोला नहीं लगत हे कि भारती वर्मा से कॉन्टैक्ट भी होई या फिर भारती वर्मा रोजे कॉल करके एला बतात फिरत थोड़े ना होई संगवारी यार। थोड़ा सा ये लॉजिकल वॉजिकल वीडियो बनातिस तो एला जरूर हम सपोर्ट करतेन भाई कि चल यार तैं सही टाइप के वीडियो बनात हस। बाकी यार 10 दिन में 3 करोड़ पैसा काकरो भाई सपना में गला छत्तीसगढ़ी पिक्चर हा मतलब कभू बनी तो कमाई वो अलग बात है, बाकी अभी तो ये डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 पिक्चर हा नहीं कमाए संगवारी। संगवारी यार मैं थोड़ा सा बताऊँ रियल कलेक्शन, थोड़ा सा एक लॉजिकल थॉट ऑफ थिंकिंग के साथ सोचन ना हमन संगवारी। तो देख छत्तीसगढ़ में मानथन 30 या 35 या 37 के आसपास मतलब छत्तीसगढ़ में सिनेमा घर है संगवारी। तो जरूरी नो है ना यार कि मतलब एक ठक, अपन बोलन ना सिनेमा हॉल अगर हाउसफुल चलेगे तो सबके सब सिनेमा हॉल हा हाउसफुल चलही, ऐसे कभी होच नहीं सके संगवारी। बड़े बड़े पिक्चर के साथ, पुष्पा पिक्चर के साथ भी ऐसा नहीं होय कि यार 38 के साथ और सबो पिक्चर, मतलब सबो एमे हाउसफुल चला यार शो हर जो छत्तीसगढ़ी फिल्म लगे है ओहा संगवारी। तो यार कतू तरह से हम थोड़ा सोचन ना लॉजिकल में, हाँ ये एक ठक सिनेमा घर में अतिक कमाई करिस ते 38 ठक सिनेमा घर में अतिक कमाई करी, असन तो होच नहीं सके, ऊपर नीचे ऊपर नीचे तो होच होई। कतू में भाई अतिक ज़्यादा होई और कतू में भाई अतिक कम, मतलब ओकर फिल्म के अर्निंग हर होई संगवारी। और मैं थोड़ा अपन हिसाब से सोचम संगवारी, तो हमर जो डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 अमलेश नागेश सर के पिक्चर हा अराउंड भाई जहाँ तक मोला लगत हे 50, 60, 70 लाख, एकर से ज़्यादा पैसा कमाई करेच नहीं सके संगवारी। तो चला संगवारी, असने के लेबड़ू मन ला मैं एक्सपोज करत रहबो। बाकी चला संगवारी, मोर आज के रिव्यू वीडियो आप सब मन ला कसन लगिस, एक्सपोज करई गा, रिव्यू नो है। तो अगर बने बने लगिस तो लाइक शेयर सब्सक्राइब कर दो। तो दूसरा वीडियो में मिलबो गा, तो तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।